जुआंची सुवार्ता बरं इल्ली जुआवन म्हणून आम्ही म्हणता, पूण बरं येणार आपणाक जुआव म्हणून आपोवन घेना. तो आपणाकच जेजूच्या मोगाचो शिस म्हणून आपोवन घेता. आज सुवार्तेंत निमाण्या जेवणार जेजूच्या हृदयाक तेंकून जेजू लागी तुका पराधीन करतलो कोण म्हणून विचारलो शिस तो म्हणून सुवार्तेकर शेरो दिता. जेजूच्या हृदयाक तेंगचे मोगाचे लक्षणच नाही. परत सारखें पळयल्यार कुर्सामुळी मोरयेक जेजून त्या शिसाक आपली आवय करून दिवच्या वक्ता सुवार्तेकार आपणाकच कुर्सा बोगलेन उबो आसलेलो मोगाचो शिस म्हणून आपोवन घेता. आपणाक तो जुआव म्हणून आपयना. आयतारा फांत्यार रितो फोंड पळयल्ल्या मागदलाचे मोरयेन ही खबर दिल्ली पेद्रूक आनी जुआवंक म्हणून सुवार्तेकार सांगना. बगार पेद्रूक आनी त्या जेजूक मोगासो जावन आसल्या शिसा लागीं धांवून येवन ही खबर तिणें दिली म्हणटा. सर्वाच्यागी चड कर्ण जेजू विशांत सुवार्तेंत बरयलेल्या सर्व संगती विशांत तो शिस साक्ष ताणेंच्यो संगती बरोवन दवरल्यात. ताची साक्ष खरी म्हूण आमी जाणाव म्हूण तो आपलेच विशीं बरयता. देवान जेजू मुखांत्र संवसाराचो कितलो मोग केलो तें विवरून मोगाची सुवार्ता बरयलोलो जुआव आपणाकच जेजूक मोगाचो शिस म्हणून आपोवन घेता. होच तो सुवार्तेचो संदेश जेजूच्या मोगाची शिस जावचो.